नमस्कार, प्रणाम। आप लोग का स्वागत है मेरे ब्लॉग्स में। और हम गायक कलाकार छोटू चौहान अभी आए हैं हम ऋतु राज बाबू के स्टूडियो में, जगदम्बा फिल्म में, जहां मेरा गाना सब रिकॉर्डिंग होता है। इन्हीं के पास मेरा गाना रिकॉर्डिंग था तो हम आए थे, तो सोचे कि एक ब्लॉग्स बना लें। और हमारे पास बहुत बहुत ब्याह जी लोग आए हैं। अरे बिना हमारा गलती का काहे ऐसन कोइले रे, अरे बिना हमारा गलती का काहे ऐसन कोइले रे। आ दो गली के बेटी हमार दिल लेके गइले रे, अच्छी नरी के बेटी हमार दिल लेके गइले रे। लड़का कहता भैया कि कवना जन्म के हूँ बादला सो धैले रे, कि कवना जन्म के हूँ बादला सो धैले रे। आ दो गली के बेटी हमार दिल लेके गइले रे, छिनरी के बेटी हमार दिल लेके गइले रे। आई भैया लड़का कहता कि साथ जिए मरे के खैले रहले किरिया, आ तब कहे चल गइले दोसरा के भिरिया। कि साथ जिए मरे के खैले रहले किरिया, आ तब कहे चल गइले दोसरा के भिरिया। आ कावना से फसल बारे हो ना बतैलुस रे, अरे कावना से फसल बारे हो ना बतैलुस रे। आ दो गली के बेटी हमार दिल लेके गइलुस रे, छिनरी के बेटी हमार दिल लेके गइलुस रे। आई उहे लइका कहता कि तोहरा से प्यार कोइनी जनों से ज्यादा, काहे बदललुस बोले अपन इरादा। आ तोहरा से प्यार कोइनी जनों से ज्यादा, काहे बदललुस बोले अपन इरादा। आ छोटू चौहान संगे रात रात भर बीतैले रे, अहे छोटू चौहानवा संगे रात रात भर बीतैले रे। आ दो गली के बेटी हमार दिल लेके गइले रे, आ बिना हमारा गलती के काहे ऐसन कइले रे। आ दो गली के बेटी हमार दिल लेके गइले रे, छिनरी के बेटी हमार दिल लेके गइले रे। जो भक्त